त ये धनुष ला काबर बनाए रहे महाराज? काबर बनाए रहे धनुष ला? तब तो शिव जी कथे, देख, मैं त्रिपुरासुर के वध करे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये धनुष बने हे ना, त एरे गेरे धनुष नहीं होय, त काय? मइनसे हाड़ा के धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी के हाड़ा से बने हे धनुष। अउ त कते आदमी म अतका पावर दादा, जेकर हाड़ा के हथियार बनाए हे, अउ हाड़ा अतका वजन हो गे, कथे एमे जीव पर गे हे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर लइका हे, खोजत हँव अपन दई ला। बइठार में अकबका गे रहेंव, ओती ल देखत रहिते। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर, है नी, काकर हाड़ा ये हे जेमे धनुष बनाए हों? त संत के एक झन दधीचि, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे साधु नहीं रहतिस त धर्म कहाँ रहतिस गा? साधु एक जब ऐसे समय लग गे, ते जतका देवता मन के हथियार हे, ते सबके चरण पखार दिस अउ पी दिस। अउ पी ते सब्बो हथियार के ताकत ओकर हाड़ा हाड़ा म आ गे। अउ राक्षस मन वो हथियार ला धर के लेगिन देवता मन के कहिके, वो सबो शक्ति ला साधु पी दे, त ओकर हाड़ा हाड़ा हा अतका शक्तिशाली हो गे रहिस। त हमन हथियार ला बनाए रहेन महाराज, अउ सबो शक्ति ल ते पी दे, त हमन कइसे दुनिया के रक्षा करबो? त दधीचि कथे, ले ठीक हे रे भाई, मैं अपन शरीर ला दान करत हंव, अब मोर हाड़ा के हथियार बना लो तुमन। त अपन शरीर ला दान करिस, ओकरे हाड़ा के हथियार बनाए। ये मइनसे हाड़ा बड़ कीमती हे, भोरहा मत रख। दूसरा जीव मर गे त फेंका रथे कन्हो करा। कइसे? लेकिन मइनसे मर गे त ओला पाट दे, नहीं भून दे। अनजान आदमी घलोक पाबे, तब ओ कथे, पाट दे गा, कोनो नहीं हे, गति बन जाए ओकर। कइसे? अउ नहीं त माटी ल दे दी। जादा हो गे त फेर चिता ले, अउ चिता ले डारबे, त ओला गंगा में विसर्जन करे लाग, हड्डी ला। अउ नी करबे विसर्जन ना, तब भुंजाए हाड़ा काम आ जाथे। फोकट थोरे, तंत्र मंत्र म अब्बड़ पावर। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मरे रहिस नी, तेकर लाश ला निकाल डार रहे। पकड़ा गे त सजा हो गे, तीन केस। त महाभारत में घलो प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रहिस वो, वो दारी मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव मैं। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाइस वो, ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया, त तो पांचों पांडव ल बनवास होइसे, नंबर 1 के टोनहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यार, आदमी हाड़ा अब्बड़ काम आथे दादा, भोरहा मत रख। एक झन टूरा उसने मोटरसाइकिल चलात रहिस गा, अब मोटरसाइकिल चलात रहिस तब एक्सीडेंट हो गे। अब कइसे करबे, अब हो गे, अब टूट गे गोड़, अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन, उधारी बड़े हॉस्पिटल रायपुर में रहिस जी, रायपुर ले गे, अउ डॉक्टर ला कथे, "एकसरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते," अइसे कथे, "ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा।" अरे बड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे साहब, भले 1 लाख उपरहा ले ले। अउ रायपुर के बात हे दादा, 1 लाख के नाम सुनिस नी, त वो डॉक्टर वहाँ छत ऊपर चढ़ गे। अउ छत ऊपर ले देखिस त रायपुर के बात, एक ठन कुकुर मरे रहे। कुकुर हे, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहिके। ओकर गोड़ अइसे टंगा हे। डॉक्टर कथे, "रे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानव।" चाक ले गोंदिन कुकुर के गोड़ ला, लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहे ना, तेमे डॉक्टर हा कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस। ये तो लेटेस्ट न्यूज है। अब प्लास्टर कर दिस, अब 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हव साहब किहिस, 1 महीना ल दवाई खाइस, अउ गिस त प्लास्टर ल खोलिस गा। चल खड़े हो, दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे। फेर खाइस दवाई 1 महीना। अब 1 महीना ल दवाई खा खाइस, त डॉक्टर देखिस त ओरियात हे डॉक्टर ह, कइसे आय हस जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा त पिराथे, मोटरसाइकिल चलाथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, धुन सुनथा त पिराथे। वो मरीज ह कथे, ना तो छोटे बड़े नी होय साहब, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अब कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नहीं समझे, तोला काला समझ। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन काल जना। तो ये बात हे, मानव तन बड़ा उत्तम हे। अब एकर तन के उपयोग करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, धनुष ल मोला दे महाराज। त लेग जबे जी, एक धरती के वजन हे, दे न गा, लेग जाहूं कि फेर दे। हे नी, एला जोन कर रखना हे, तीज कर राखबे। हाँ, अउ मढ़ा पारे कोनो करा, त अउ उठाहूं कबे त नी सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर वजन बढ़ जाही। हाँ, तीन पृथ्वी के वजन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दे महाराज, किहिस अउ धरिस हे, अउ तरबतर पसीना म धर के चले जात हे रावण लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धनुष ल धर के जइसे रेंगत रहय लंका डहर, त देवता मन के आसन डोले लग गे ददा। ए दे डोलथे जी, ए दे हालथे ना। ए दे डोलथे जी, ए दे हालथे ना। आसन डोले लग गे डगमग डगमग। इंद्र देवता कथे, काबर डोलथे? अब पवन देव कहे लग गे, रे धनुष ला रावण ला दे दे हे शंकर जी। अगर लंका लेके जाही रावण ह धनुष ला ना, त लीला बिगड़ जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू शिव जी बड़ विचित्र हे जी, जेला पाथे तेला वरदान में दे देथे भाई। त चलो ब्रह्मा जी कर चलो। त जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचिन। ब्रह्मा जी कथे, महाराज, धनुष ला शिव जी रावण ला दे दे। अउ अगर लंका लेके जाही नहीं धनुष ला, त रावण नी मरे, ओकर मरना दुर्लभ हे। कइसे करन? कथे, चलो शिव जी कर जाबोन किहिन। तो जम्मो देवता अउ ब्रह्मा जी भोलेनाथ के दरबार पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। बोले लाग, कैलाश जाना हे ना? हाँ, ये कथा होत रथे, अउ कथा म बोलत रबे त चित्र ह झलकत रथे। हे नी? तब तो तरबो। कैलाश कहाथन मतलब सब देवता जात हे कैलाश, अउ झलकना चाहिए। अउ झलकही तभे कथा सुनत हते हे भाई। अउ अंते झलकही त बनही। ये मन बड़ विचित्र हे, अंते दौड़ जाथे। त मन ल मनाना पड़ही रे भाई, मन ल मना लव, अउ कथा मन ल लगा दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा। अउ जइसे पहुंचिन शिव जी करा ना, तो ब्रह्मा जी हाथ जोड़े सब, हर हर महादेव। आव, आव ब्रह्मा जी, आव। कइसे सब देवता आत हो? हाँ, कहे लगे महाराज, धनुष ला रावण ला काबर दे दे? अगर लंका लेके जाही धनुष ला ना, त मरना दुर्लभ हे रावण। शिव जी कथे त ओकरे बर आहे जी, कथे, अरे नी लेगे सके गा, एकाध धरती के वजन हे ते लेगे सकही, तऊ देवता रहे ते मन कथे, काला नी सकही, इहाँ ले त लेगे, ओ पार सुरतात सुरतात लेगही, उठा तो डारे, सुरतात ले लेग जाही जी। हाँ, अरे नी लेगे सके जी, अइसे कहा त विश्वास नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ ले त लेगे, वहाँ कैलाश ले उठा देथे कथे रावण, त ओ धनुष ला लेगे नी सकही, अइसे कहा। त तुमन विश्वास नहीं, एतले मैं गजानन ला भेज देथंव। तो गजानन ला आवाहन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गणराज जी, जय हो गणपति जी। तो गजानन आगे, अब गजानन आगे तो शिव जी प्रणाम करत हे, प्रणाम पिताश्री। हाँ, सब देवता मन प्रणाम करे लग गे, हे नहीं? कहे लग गे, काबर याद करे हो? कथे, रावण ह धनुष ल धर के लंका जा, एक काम करबे, ओ लंका लेगे ल मत सके, बस अतकी काम कर दे। कथे, हव पिताश्री, आज्ञा के पालन होही। रावण तरबतर पसीना में धनुष ल उठा हे, ओ चले जात हे। अब ओती ल गजानन चरवाहा बन के आत रहा था, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे संकट के समय में आगे ना, अरे उही तो भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांसुरी धर के आही पीछे थोरे कन्हैया हे दादा, धनुषे धर के आही पीछे राम हे का? अरे कोन जनी का रूप में दे दिही वो दर्शन तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गैया चरात वो चले आत हे, कोन? गजानन महाराज। हे नी, चरवाहा बने हे अउ रावण धनुष ल उठा हे ना, त तरबतर पसीना में चले जात हे। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया। गैया चराए नंद लाला हो। अइसे ऊपर डहर टांगहू का? कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, अउ लइका डारे हे ते तो टांगबे नी करत। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलंड जाही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे, वहू कही भका भक दे बहिनी, गरमाथे कही। कम से कम ये ताली के उपयोग तो कराओ, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया। अइसे। दूसर डहर हे, बने टांगे लागही। त गैया चराए नंद लाला, और भी शंकर के नाम, गैया चराए काली माता हो। गैया चराए नंद लाला, और भी शंकर के नाम, गैया चराए। ये पार के छुट्टी हे का आज? सब बोल भजन हे दादा, कहाँ, कहनो कर रहा। भजन लत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। तो ये बात हे, गैया चरात आत हे अउ पसीना म तरबतर, रावण धनुष ल धर के वो जात हे। त जेकर से काम लेना रथे ना, त भगवान ओकर मति हरण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा बलशाली हे, लेकिन शरीर साथ नहीं देथे, लघु शंका लाग गे दादा। का करी, हे नी? कइसे करों ये धनुष ला, कइसे करों? अब एक धरती के वजन हे कथे, अब एला कन्हो कर मढ़ाबे मत कहे, तब का करों? ये लघु शंका त्रस्त हे रावण, अब कइसे किया जाए? त उदहा लात हे वो चरवाहा लइका। अब जानत हे एक धरती के वजन हे कहिके, त वो लइका ल का कहत हे, "ए बालक, एती आ।" कइसे? "ये धनुष ल कनी धर तो, मोर आत ले।" मैं कइसे धरे सकहूं जी? अरे एक कनी धर, एक धरती के वजन हे कहिके जानत हे, अउ ओला धरात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गजानंद ओकरे बर तो आए हे, ले भाई जल्दी आबे, ई सब दे दिस गा। अब गजानंद तब धर दिस, अलवा जलवा, छेरी चरवाहा थोरे धरही। हे नी? गजानंद वो तब ओकर में, हाँ, एक धरती के वजन ल उठाए के पावर हे दादा, दे दिस, अउ दिस त धर दिस गा। अउ धरे जल्दी आबे, मैं नहीं सकों भाई, अब्बड़ गरू हे कहा। अब रावण चल दिस, लघु शंका बइठे, आधा घंटा हो गे, नहीं आए। ये कथे, इसने थोरे करत रहूं, कहिके मढ़ा दिस। अउ जइसे धरती माढ़िस हे, त शिव जी कहे रहय दादा, ओकर वजन हे ना, तीन पृथ्वी के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन रहिते, अउ टिबल वजन हो गे ओकर, बाढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? वजन बढ़ गे, अउ रावण आइस लघु शंका ले ते, देखिस ते धनुष माढ़ गे, ओहो, एला मैं मढ़ाबे मत कहे हंव, काबर मढ़ा दिस? जाके तिल, हाँ, उठाए ल धरिस त तिल भर टारे नहीं सकिस रावण, तिल भर तो टार देतिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं सकिस वो धनुष ला, ता गा। चरवाहा लइका ल कहे लगे, "ए, कार मढ़ाते?" कथे, "देख भइया, मैं तो धनुष ल उठाए बर नहीं आए, मैं गाय चराए बर आए। अब काकरो सही चर दिही त मैं मार गारी खाहूं। अब मढ़ा दे हन जी, उठाओ, ले जा किहिस।" अइसे किहिस नहीं। रावण तो पछतात ले रहि गे, शिव जी कहे रहिस हे, एला जे आए नहीं मत मढ़ाबे कहिके। अब ये नहीं उठाए किहिस, रावण किली बिली हो गे अउ लंका चल दिस, वो धनुष माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धनुष माढ़े रहय ता गजानन देखिस कथे बस लेगे ल नहीं सकिस हे। अब वापस आगे आइस गजानन, त देवता मन पूछे लगे, "महाराज, काम हो गे गा?" कथे, "हो गे।" "माढ़ गे धनुष?" कथे, "हव।" "अउ नहीं उठाइस?" "वो तो सकबे नहीं करिस गा, चल दिस।" अरे, त एक हाथ बोहे रहिस, अउ तनिया तो नहीं उठातिस कहा? नहीं सके, ओकर वजन बढ़थे रे किहिस। शिव जी पूछथे, "महाराज, त काबर वजन बढ़थे?" कथे, "ओमे महात्मा के आत्मा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि महाराज के ओकर आत्मा के निवास हे, अउ जे दिन भगवान ओला छीं दिही ना, तिही दिन वो आत्मा ल मुक्ति मिलही। हाँ, दूसरा थोरे मुक्ति दे सकही, एकरे सेती ओकर वजन बढ़थे अउ धनुष में जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो धनुष ला ना, मैं त्रिपुरासुर ला मारे बर बनाए रहेंव। हाँ, वो दधीचि के हाड़ा से वो धनुष बने हे अउ डोरी बनाए ते बासुकी नांग के डोरी, अउ ओमे छुरी कांड़ बनिस ते भगवान नारायण हे। स्वयं कांड़ बनिस अउ तान के मारेंव तब त्रिपुरासुर मरिस, उही धनुष हे। अउ दधीचि के आत्मा ओमे हावे, एकरे सेती ओकर वजन बढ़ जाथे। हाँ, नी सकिस वो उठाए ल। प्रेम से, वो तो मैं दे दे रहेंव उठा के, त रावण ह लेगे रिहिस। अउ जमीन से उठातिस त नी सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर आत्मा के निवास हे कथस महाराज, दधीचि महात्मा के। कइसे? अउ तोर धनुष हे, त ओकर नित प्रतिदिन पूजा होना चाहिए। त कहाँ माढ़े गजानन? कथे त वो जनक के राज में माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर के सीमा में हे, जनक के राज में हे वो। अइसे किहिस तब तो कोन बताही जनक जी जाके शिव जी के धनुष हे, एकर पूजा करना हे कहिके। कोन जाके बताय? तब उसने सोचत रहा ओतकी जुवार, वो कैलाश में परशुराम पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो। तो परशुराम आथे, फरसा धरे हे ददा, पहुंचे लगे कैलाश। हर हर महादेव। कथे, "आव, आव परशुराम, आव।" कइसे आव? अब तुमन तो जानत हव प्रभु, हे नी? अउ ओकरे समस्या के निवारण करे बर, वो पाप के हरण करे बर मैं आत हंव। त का पाप हो गे परशुराम से? मातृ हत्या कर रिहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम मातृ हत्या करिस। एक दिन के बात हे, परशुराम के ओकर पिता के नाम हे जमदग्नि, हे नी? अउ ओकर माता के नाम रेणुका। अच्छा। अउ छह भाई अउ हे, परशुराम छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह भाई अउ सात भाई हे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले छोटे परशुराम। त परशुराम लकड़ी बर गे रहय, समिधा लाने बर फरसा धर के। छह झन भाई हे ते माला जाप करत हे, जमदग्नि तपस्या म लीन हे, अउ ओकर माता रेणुका ते गंगा म नहाय ल जात रहय। गंगा में धरे गुंडी अउ नहाय ल जात, अउ नहात रहय त उही गंगा में देवलोक के अप्सरा मन आय, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, हे नी? अउ चित्ररथ पेटी मास्टर, ओकर पति हे। अउ बीच में बइठे हे एक झन, हाँ, छोकरा, अउ छह सात झन छोकरी मन ओला पानी छींच छींच के नहवात रहय गा। भैंसा ल धोन त पानी छींतन नहीं पहिली तरिया में। त मैं त अब्बड़ जांव, उसने काबर बइठे ल मिलही कही। अउ चल न भैंसा धो के आबो कथे, हव चल। अउ पानी छींतन अउ बइठ के निकलन तरिया भीतरी। नहीं तो भैंसा ल मारन तहन तौरे तरिया में, तहन ओकर पीठ में चघे रहन। त अब्बड़ मजा। हव, लइका रबे त अब्बड़ सुख। अभी भैंसा में चघ कबे त पटक दिही। वो लइका लोग ला जानथे हो, ते सियान हो, जटी करबे तोर बबल बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंझनिया भर लेग देन उहाँ, कहाँ के उहाँ घाम अउ कहाँ ठंडा, कहाँ के बरसात, लइका रबे ते। त मैं त अब्बड़ उज्जट रहे। कुआं म कूदंव, कुआं म अइसे करके जझरंग ले कूदंव ते सन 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 तरी डहर लेगे। अइसे करन तहन टाक ले फेंके हो। कुआं भरे रहा टीप टीप ले, तेमे कूद देन जा। अउ डर न भाव। अउ अभी चल तो कूद कही त, तोर पाँव परत हंव भइया। हे नी, दू चार साल जीबो खाबो कबो वो दारी। मरे के चिंता न जिए के चिंता। लइका रबे ते निर्मल रथे आत्मा। त वह नंदिया म कूद देंव एक दिन लटपट बांचे। वो भंवारी मारत रहय गा, त मोर सन में पढ़े रहय शंभू नाव के। हव, शंभू कथे, "चल ना, चल ना नहाबो," कथे, "चल भई।" अब बरती पूरा म नहाके सकबे गा। अब दोनों झन हाथ ल धरे न, जझरंग ले कूद देन। ओ सन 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 आनिस अउ भंवारी म बोथ दिस हमन ला। महूं छोड़बे नइ करे, मारबो, दोनों झन मारबो कहे। धरे च रेहेंव महूं। त अइसे छोड़ाय हो, कहाँ के ते कुदेल के हे? तोला थोरे छोड़हूं कहे। ओ, किली बिली हो गे, पानी वानी पी डारेन, आँखी ललिया गे तब फेंकिस हो। हव, उ दिन ले मैं नइ जांव नंदिया नरवा। अउ संघाते मोर संग त कथों, "चल, नंदिया नहाबो का?" वाह, ते उच ल सुरता राखे भइया, बन गे, बन गे, काठी पर जा रहे थे। त आज ले सुरता करथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ का ज्यादा टीवी में भी नहीं रहिसे। वो टीवी आज सीरियल आज 9 बजे श्री कृष्ण बनिहार मन बनी ल बंद कर दे गा। 93 में चलिस हे, 93 में, 93 में बनिस हे वो श्री कृष्ण। त ओ टिनिनी टिनिनी कहा होते होते चालू हो गे रे। सब बनी नहीं जाय रहा। 1 घंटा उपरहा कमा देबो अभी, देखन देखा। श्री कृष्ण ल देखे, रामायण ल देखे, कम प्रेम रिहिस गा। कइसे? हाँ। अब तो भगवान आय कबे त रहा, मोला पताल ल कोड़ा दे दे कही। तई नहीं रहा, मैं आहूं बाद में तई। अभी हमन पतालो ल कोड़ा देबो कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अतका ज्यादा समस्या नहीं रहा। मोबाइल कहाँ के मोबाइल, बड़े बड़े आदमी मन घर रहा, कोनो वहू अइसे वाला, अइसे। हे नहीं? अब हर झन कर मोबाइल।